संगवारी हो, जय जोहार, मैं हरों मोहेंद्र कुमार और आपके स्वागत है हमर चैनल अपने सीजी शो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ल पता है कि अभी जो फ्लू है, मतलब आँख के जो संक्रमण है, वो काफ़ी ज़्यादा बढ़त हावे। तो आज मैं बताने वाला हूँ कि ऐसे कौन से व्यक्ति है जेमन ला आँख के संक्रमण बिल्कुल भी नहीं हो सके, मतलब आँख के संक्रमण हो ही नहीं सके। तो हम मन ल पता चलिस कि ऐसे व्यक्ति जेमन हा अपन जीवन में कभू कौआ के अंडा खाए, ओमन ला आँख के संक्रमण नहीं होय, यानी ओकर आँखी में चिपरा उपरा नहीं आए। तो एकर सत्यता के लिए, एकर पुष्टि के लिए हमन हा घर घर जाके पता करे हन कि ओमन कौआ अंडा खाए कि नहीं खाए, और कौआ अंडा खाए तो ओकर आँख आहे कि नहीं आहे, तो वो हम पता करे हन। रही, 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 रही। आँखी आत नहीं आया तो? नहीं आए। कौआ अंडा खास? नहीं, घुघुआ अंडा। सुन ना। गोठिया ना भाई। तोर आँखी आए का? आँखी आ गे गा, काली के परेशानी हो सारे। कौआ अंडा खास नहीं कभू? कौआ अंडा नहीं खाए हो, तेकर सेती आँखी आ गे। आगा काका, हाँ। तोर आँखी आए का? नहीं आए। अच्छा, कभू कौआ अंडा खास ते हैं? हाँ, बहुत खान गा। कहाँ के खास? पेड़ मन में चढ़न, अउ खोंदरा मन ल उजाड़ निकालन अंडा मन ला। अब का खास? हाँ, कौआ अंडा, कोकड़ा अंडा, चिटरा, सब मारन। अब आदमी के? आदमी के काला खाबे गा? अच्छा, ते कभू कौआ अंडा खास? हाँ। ओ चश्मा काबर लगा हस? आँखी आहे। तो संगवारी हो, हमर पड़ताल में ये पता चलिस हे कि कौआ अंडा खाए से आँख के संक्रमण नहीं होय, ये वाला बात बिल्कुल झूठा है, बिल्कुल अफवाह है। चाहे कौआ अंडा खाओ, चाहे कुकड़ा अंडा खाओ, तो जो फ्लू है वो तो आना होही त आही। ठीक है, आज के लिए बस इतना ही, धन्यवाद।